10 अगस्त 1999 में मुंहिंजो ही बहितरीन गज़ल आहे जेको तव्हांजे साम्हूं पेश करे आहियो सामाईन जे साम्हूं। मूंखे उमेदु आहे त चॉइस सिंधी उर्दू पोइट्री चैनल तव्हांखे वणंदो ऐं तव्हांजी मनपसंद शाइरी ते पेश करी ईंदी। हुन करे चॉइस सिंधी उर्दू चैनल खे सब्सक्राइब करियो, गॾु ई गॾु घंटी खे दॿायो त ईंदड़ वीडियो जी तव्हां सभ खां पहिरीं ॾिसी सघो। त तव्हांखे गज़ल ॿुधायूं था। मुंहिंजो जे प्यार ॻोल्हींदे पिरीं तो पाण में मिलंदो, मुंहिंजो जे प्यार ॻोल्हींदे पिरीं तो पाण में मिलंदो, गुलनि गोचनि में जे ॾिसंदे सुहिणा सुरहाण में मिलंदो। मुंहिंजो जे प्यार ॻोल्हींदे पिरीं तो पाण में मिलंदो, गुलनि गोचनि में जे ॾिसंदे सुहिणा सुरहाण में मिलंदो। साड़ींदे सिक भरियूं सोचूं, साड़ींदे सारा तूं सपना, साड़ींदे सिक भरियूं सोचूं, साड़ींदे सारा तूं सपना, अंधेरे में न ईंदई हथ चिटी चांडाण में मिलंदो। मुंहिंजो जे प्यार ॻोल्हींदे पिरीं तो पाण में मिलंदो। सहर जांचे बहर जांचे वरी जे घर पंहिंजो जांचे, सहर जांचे बहर जांचे वरी जे घर पंहिंजो जांचे, सॼो संसार ॾिस जांचे मुंहिंजे महिराण में मिलंदो। मुंहिंजो जे प्यार ॻोल्हींदे पिरीं तो पाण में मिलंदो, गुलनि गोचनि में जे ॾिसंदे सुहिणा सुरहाण में मिलंदो। पखियुनि जी प्यार वारी ॿोली ॿारनि जी ॿातड़ी ॿोली, पखियुनि जी प्यार वारी ॿोली ॿारनि जी ॿातड़ी ॿोली, वही ॾिस तूं वॾनि विच में उते वाखाण में मिलंदो। मुंहिंजो जे प्यार ॻोल्हींदे पिरीं तो पाण में मिलंदो, गुलनि गोचनि में जे ॾिसंदे सुहिणा सुरहाण में मिलंदो। क़ासिम अल्लाह चवे दिलबर मिसरी खां आहे सो मिठो, क़ासिम अल्लाह चवे दिलबर मिसरी खां आहे सो मिठो, चखे ॾिस तूं दिलि सां जानी मुहबत जी मिठाण में मिलंदो। मुंहिंजो जे प्यार ॻोल्हींदे पिरीं तो पाण में मिलंदो, गुलनि गोचनि में जे ॾिसंदे सुहिणा सुरहाण में मिलंदो। त चॉइस सिंधी उर्दू पोइट्री चैनल सब्सक्राइब करियो, साथ में घंटी खे दॿायो ईंदड़